तोरा बहन के सोटा मारे अनौरुआ हंसले रे तोरा बहन के अनौरुआ हंसले रे तोरा बहन के हतिया हतिया सोर कइले गधोला ले अइले रे हतिया हतिया सोर कइले गधोला ले अइले रे तोरा बहन के सोटा मारे अनौरुआ हंसले रे तोरा बहन के सोटा मारे तोरा बहन के सोटा मारे की त गइबे करला हमने की गाली दी जौन भी होके मंगल गई लेकिन जौन हमने की गवाला दुआर पूजा होला था कि पेन्हाना कावाना पापा चादर गोर के ज्योति जी पेन्हाना या पाना पापा चादर गोर के ज्योति जी हाथवा में सोने लोटा करी दुआर पूजा जी पारंपरिक बोलावल की बगावे के काम थोड़ा थोड़ा ही सब सुनावत है कि ज्यादा टाइम नहीं हमारो छपरा निकले के प्रोग्राम में। अब देखिए दुआर पूजा हो गई अबे बाबा दुआर पूजा हो गई बा अब जब दुल्हा मारो में आवे ले परीक्षा होला था कि छोटी मोटी सास बाड़ी अल्लाह महर दमाद हो तनिया सानी हुराय बबुआ तनिया सानी हुराय बबुआ परिचिलार हो तनिया सानी हुराय बबुआ परिचिलार हो तनिया सानी हुराय बबुआ छोटी मोटी सास बाड़ी छोटी मोटी सास बाड़ी लमहर दामाद हो तनिया सानी हुराय बबुआ तनिया सानी हुराय बबुआ परिचिलार हो तनिया सानी हुराय बबुआ परिचिलार हो तनिया यही में गवाला जब बबुआ दुल्हन लेके आवेले अपना घरे कि सोने के सिंदूरवा लिहले कि सोने के